जिंदा रहने के लिए तेरी कसम, एक मुलाकात जरूरी है सनम। अच्छा। मुलाकात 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 मुलाकात। भाई लोग, क्या हाल चाल है आप लोगों का? भाई लोग, आप लोग के समक्ष छोटा सा मनोरंजन लेकर आया हूँ। उसमें जो भी टूटिया होगा तो माफ़ कर दीजिएगा, माफ़ कर दीजिएगा मेरे दोस्तों। रहिया में चले तो हिले ला टोला, रहिया में चले तो हिले ला टोला। आ एगो हथ गोला तो एगो बम गोला, एगो हथ गोला तो एगो बम गोला। खाना में चाही रोज बिरयानी, खाना में चाही रोज बिरयानी। आ छू दे पानी तो हो जाई महुआ के पानी। तबके मेहरारू रहली अब के कुलछनी, का भाई लोग? तबके मेहरारू रहली अब के कुलछनी। आ सूत ताड़ी सो 7 बजल त कहाँ रही लक्ष्मी, कहाँ रही लक्ष्मी ए भाई लोग। आँख मीसत उठे तो चाह चाही गरम, आँख मीसत उठे तो चाह चाही गरम। अब मेहरारू के डर भाई लोग मरद हो गइल बा नरम, मरद हो गइल बा नरम। बेलना के जगही जब से कलम आइल हाथ में, बेलना के जगही जब से कलम आइल हाथ में। आ लेके घूमत ताड़ी सो बॉयफ्रेंड साथ में, बॉयफ्रेंड साथ में ए भाई। पहिले जौन आदर रहे भैया पड़राम में, पहिले जौन आदर रहे भैया पड़राम में। आ चूल्हा फूके वाली बीजी रहे व्यायाम में, चूल्हा फूके वाली बीजी रहे व्यायाम में। काहे के उठ के टहरा तड़ी सुबह सवेरे मरल लोग के तनी बर्तन धोता लोग भाई लोग। पढ़ल लिखल लड़की चाही, पढ़ल लिखल लड़की चाही सबके पतोहिया, पढ़ल लिखल लड़की चाही सबके पतोहिया। आते जब देखाव तड़ी सो नाच हुरकोहिया, नाच हुरकोहिया तो बुझाते है भैया। मान मर्यादा भैया खत्म हो जाता, मान मर्यादा भैया खत्म हो जाता। आ लागता कि केहू से ना केहू से चली अब नाता, चली अब नाता ए भाई। सारा पढ़ाई पढ़ावल अब बेकार बा, सारा पढ़ाई पढ़ावल अब बेकार बा। और सर्व शिक्षा अभियान में, सर्व शिक्षा अभियान में भैया वो लोग देखत रह कि सारा तन में उघार बा, सारा तन में उघार बा। ऑफिस में हलो हाय, ऑफिस में हलो हाय, घरे होला रगड़ा। आ तनी तनी बात में भैया मर्दा से करे झगड़ा, मर्दा से करे झगड़ा। आवता समैया बड़ा बुरा ए भाई, आवता समैया बड़ा बुरा ए भाई। आए वाला समय में बरहे बरिस पर नाती हो जाई, बरहे बरिस पर नाती हो जाई ए भाई। दुनिया में सबसे खतरनाक बा ए भाई लोग मोबाइल, दुनिया में सबसे खतरनाक बा मोबाइल। आ नइखे नीक लागत नहाइल और खाइल, नहाइल और खाइल ए भाई। खइलो में हालो, भगतो में हालो, जातो में हालो, कहीं जाता हालो हालो बिजिया रहा। एक टाइम भले उपास हो जाई, एक टाइम भले उपास हो जाई, लेकिन भैया हो कहीं ना कहीं से मोबाइल में रिचार्ज हो जाई, रिचार्ज में हो जाई, रिचार्ज हो जाई। 100 में 80 गो कातिल बाड़ी तिरिया, 100 में 80 गो कातिल बाड़ी तिरिया। आ लड़की तो लड़की है भैया, है कमर हिलावती या बुढ़िया नेट। पेन्हलस ना जवानी में उ पेन्हे झलकौआ, पेन्हलस ना जवानी में उ पेन्हे झनकौआ। आ शहर में ए मोर भैया, शहर में है बुढ़ियों को ओठलाली चटकौआ, ओठलाली चटकौआ। दू गो बियाह क के करे मजदूरी, दू गो बियाह क के करे मजदूरी। एगो रामपुरी हत एगो छप्पन छुरी, एगो रामपुरी हत एगो छप्पन छुरी। हे महंगाई में चली कैसे खर्चा, हे महंगाई में चली कैसे खर्चा। ए भैया लोग तू ही लोग सोचल जे दूगो मेहरारी रही दूसरा से भरवैबे करी खर्चा। मौसम के जैसे बदली जाले मनई, मौसम के जैसे बदली जाले मिनई। पानी ना ठहरी उड़ैन के पतई, उड़ैन के पतई। रहिया में हालो हाय करेलू गोरी, रहिया में हालो हाय करेलू गोरी। आ तनी
सरकाल नीचे हटी सलतवा लौकता ढोढ़ी, लौकता ढोढ़ी। चढ़ली जवनिया में ढेर जनी ऐठ, एक दिन जवानी ढलबे करी। चढ़ली जवनिया में ढेर जनी ऐठ, एक दिन जवानी ढलबे करी। आ हे शेखर जख्मी से जहिया पाला पड़ जेबू, एक दिन तो प्यार करबे करी, एक दिन जवानी झरबे करी। फैशन में ई दुनिया पागल भइल बा, फैशन में ई दुनिया पागल भइल बा। ई कहवा ले लेके जाई, ऐसे पाप बढ़त रह गए तो धरती हाल धस जाई, धरती हाल धस जाई। का भाई लोग ठीक बात बा ना। अगर वीडियो अच्छा लगे तो भाई लोग एक लाइक सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा मेरे दोस्तों। नमस्कार, वंदे मातरम, जय हिंद।